जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर अपन चैनल राधिका सुरजी ब्लॉग में। तो कैसे हो संगवारी हो? आशा करत हो कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो। तो संगवारी हो, आज हम मन, मतलब, मैं हा कहीं जाने वाला हूँ, है ना। तो चलो संगवारी हो, आज मोर प्लास्टर खुलने वाला है। तो संगवारी हो, ओकर बाद मैं चल पाथों कि नहीं चल पाऊँ, ओला आप मन ला वीडियो के माध्यम से दिखाहूँ, है ना। तो आप मन हा पूरा ब्लॉग में बने रहू और वीडियो अच्छा लगही तो लाइक, कमेंट, शेयर ज़्यादा से ज़्यादा कर दो, है ना। तो संगवारी हो, चलो आप मन हा बने रहो, अभी निकलबो थोड़ा देर बाद, है ना। अभी निकलबो, अभी हमन हा, ये देखो मोर प्लास्टर, ये देखो संगवारी हो, ये पूरा आज निकलने वाला है। ओकर बाद का डिसीजन ली डॉक्टर ह, पता नहीं, लेकिन ये आज खुलही। 3 हफ्ता के बाद बुलाए रहिस संगवारी हो, तो अभी 3 हफ्ता ज़्यादा हो गया है ना। तो 3 हफ्ता के 2-3 दिन ज़्यादा हो गए 3 हफ्ता से। तो अपन हिसाब से जात हन हमन, कुछ काम रहिस घर में, ता ओकर वजह से आज जात हन हमन ह। और ये खुलही, ओकर बाद दिखात हो, आप मन पूरा ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। वीडियो अच्छा लगही तो लाइक, सब्सक्राइब और ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दू। और कुछ पूछना चाहत हो तो पूछ सकते हो संगवारी हो आप मन ह, मैं आप मन के कमेंट के रिप्लाई, ठीक है। तो संगवारी हो, हमन निकल गे हन गांव से, है ना। देखो, गाड़ी में सब झन बैठ के जावत हवन। आप मन म्यूजिक के साथ बने रहो, हॉस्पिटल में जाके मिलथन। संगवारी हो, देख सकथो, हमन पहुंच गए अभी राजनांदगांव के पास शिवनाथ नदी है वहाँ, है ना। तो देख सकथो संगवारी हो, गाड़ी ह चलत हे। मैं हा जो खिड़की तरफ से बनाए रहे हूँ ऐसी वीडियो, तो देख सकथो संगवारी हो, शिवनाथ नदी के पानी कैसे चलत हावे, है ना संगवारी हो। पिछले बार हमन गे रहेन ना संगवारी हो, तो पिछले बार थोड़ा ज़्यादा धार चलत रहिस हे और बारिश भी होत रहिस संगवारी हो, लेकिन अभी छोड़ दे रहिस हे, इस कारण थोड़ा से कम हो रहिस हे। तो चलो आप मन म्यूजिक के साथ बने रहो वीडियो में। संगवारी हो, देख सकथो, फाइनली हमन पहुंच गए ने। जो घुसत हन संगवारी हो, मेन गेट हरे पेंड्री के, जो हॉस्पिटल है मेडिकल कॉलेज के, है ना। तो संगवारी हो, देखो, अंदर घुस गए हन हमन हा, और चलत हे गाड़ी हा, पहुंचने ही वाले हन संगवारी हो। ये देखो, पूरा हॉस्पिटल में हमन पहुंच गए हन, है ना। तो देखो पूरा हॉस्पिटल के नज़ारा। वो ऊपर से ताहे थी, तब मोर से तरिया में गोठियात रहे, तब पी के रहे, बोला लगा। संगवारी हो, देख सकते हो, अब हॉस्पिटल के अंदर आ गई संगवारी हो, सब कुछ हो गइस हे। हमन मन के सिर्फ एक्सरे बस कराए के बचे रहिस संगवारी हो। देख सकते हो, बहुत ज़्यादा भीड़ रहिस, हमन मन के नंबर नहीं आ रहिस हे। चलो, आप मन बने रहो। संगवारी हो, फिर हमन हा अब हॉस्पिटल से बाहर निकल गए संगवारी हो घर जाए बर। तो देखो, अब हमन हा जात हन घर, है ना। अभी थोड़ा सा रुके रहिस हे, कुछ प्रॉब्लम हो गइस हे, ओकर वजह से, है ना। तो आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो, स्किप मत करो। वीडियो अच्छा लगही तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। संगवारी हो, ये देखो जो वही दिखत ना, वही हरे हॉस्पिटल पेंड्री में है, जो नांदगांव में पेंड्री है ना। तो ये हॉस्पिटल के नाम मेडिकल कॉलेज हरे संगवारी हो। आप मन हा चल दे हो कि नहीं चल दे हो, आप मन कमेंट करके बताओ। तो संगवारी हो, फाइनली हमन हा हॉस्पिटल से आ गेन संगवारी हो। मैं आप मन ला बताए रहे हों ना कि राजनांदगांव हॉस्पिटल जाथन हमन हा, प्लास्टर आज मोर खुलने वाला है करके, है ना। तो संगवारी हो, देखो एदे प्लास्टर मोर खुल गे मोर पैर के। ये देखो संगवारी हो, ये हा फिलहाल गरम पट्टी हरे संगवारी हो, एकर से ना सूजन कम होथे बोलथे। प्लास्टर खुलही तो थोड़ा दिन तक सूजन रही, ऐसे करके बोलिस हे। नहीं, जब तक फ्रैक्चर एकदम पूरी तरह से नहीं जुड़ पाही ना, तब तक से सूजन रहिथे बोलथे संगवारी हो। डॉक्टर मन वैसे बताइस हे, है ना। तो एला रास्ता में भाई ह देवरी में रुके रहे, तो वहाँ लेके लानिस हे गरम पट्टी ला, और मैं अभी ना बांध देहूँ पैर में, है ना। तो संगवारी हो, पैर ला देखे डलेव आप मन ह, प्लास्टर खुल गे हे, अउ अभी गरम पट्टी ला बांध देहूँ, है ना। प्लास्टर खुले के बाद मोर पैर एकदम अच्छा लगत हे संगवारी हो, और मोला मतलब अच्छा फील होथे, हल्का हल्का लगत हे। पहले ना जब प्लास्टर लगे रहिस हे तो आप मन ला बताए भी रहे हों कि बहुत वजन वजन लगथे इसे करके, काबर कि ओमे पूरा ना मतलब सीमेंट, एक प्रकार के सीमेंट टाइप के ही, मतलब पूरा ऊपर से ना अंदर से पोनी वोनी करके, अंदर से पोनी वगैरह, ऊपर से पट्टी वगैरह बांध के ऊपर से और अलग, मतलब वही ला पक्की प्लास्टर बोलथे। और सीमेंट टाइप के इसे जो सफेद वाला चूना नहीं रहिथे संगवारी हो, ओला ना लगाए रहिस हे पूरा, है ना। तो पूरा मतलब जम गे रहिस हे मोर पैर में, है ना, एकदम मतलब ऐसे हिला डुला नहीं सकत रहे मोर पैर ला। तो ओकर वजह से बहुत वजन वजन भी लगे मोला। कच्ची प्लास्टर में उतना नहीं लगे, लेकिन पक्की प्लास्टर में ना बहुत ज़्यादा मोला ना वो लगे, एकदम वजन वजन पैर हा। तो कब खुलतिस, कब खुलतिस, ऐसे लगतिस मोला। आज खुल गे फाइनली संगवारी हो मोर पैर के प्लास्टर, है ना। तो मोला बहुत अच्छा लगत हे और मस्त हल्का हल्का लगत हे। आज के मोर छोटे मोटे ब्लॉग यहीं तक एंड करत हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, आज के मोर छोटे मोटे ब्लॉग ह कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक सब्सक्राइब जरूर कर दू, है ना। फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।